का भइल भाई? पैसा मिलल भाई? सेठ जी पैसा देलन? ना बहन, सेठ जी पैसा ना देलन। अब का कइल जाई भाई? माई या बाबूजी के दाह संस्कार कैसे कइल जाई? बहन, अब चला जाओ हम दोनों को भीख मांगे। भीख मांग के माहिया बाबू के दाह संस्कार कर जाए। गरीबी दुनिया में केहू ना करीबी रे, गरीबी दुनिया में केहू ना करीबी।